मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ। हम भोला के सेवक कह जा पियले पानी हम भोला के सेवक गाजा पियले पानी चीलम और भंगिया देखा साथ में अपना रखले पानी चीलम और भंगिया देखा साथ में अपना रखले पानी यही रे चिलम पर हम बाबा के लो भैले बानी हम भोला के सेवक गाजा पियले बानी हम भोला के खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ। सुल्तानगंज से आगे सुइया पहाड़बा कमरियन के लाइन देखा लमहर का तारबा सुल्तानगंज से आगे सुइया पहाड़बा कमरियन के लाइन देखा लमहर का तारबा गगरी में जल हमहू अपन हाथे भरले बानी गगरी में जल हमहू अपन हाथे भरले बानी भोला के भंगिया असरदार हमहू पियले बानी हम भोला के सेवक गाजा पियले बानी खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ। बाबा के मंदिर देखा केतना सुंदर बा प्रेमी आजाद उठैले कमर बा बाबा के मंदिर देखा केतना सुंदर बा प्रेमी आजाद उठैले कमर बा राइटर अहमरजित के ते साथ में अपना रखले बानी मौसम बेहदर्दी के ते साथ में अपना रखले बानी हम भोला के सेवक गाजा पियले बानी हम भोला के सेवक गाजा पियले बानी चीलम और भंगिया देखा साथ में अपना रखले बानी यही रे चिलमिया पे बाबा के अपना लो भैले बानी हम भोला के सेवक गाजा पियले बानी हम भोला के सेवक गाजा पियले बानी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ।